नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाह करीम कुरान करीम में इरशाद फरमाता है, वतलू अलैहिम नबा बनी आदमा बिलहक़। इन पर हज़रत आदम अलैहिस्सलाम के दो बेटों का वाक़या जो कि सच्ची खबर है पढ़कर सुनाइए। इज़ कर्रबा कुर्बानन फ़तुक़ुब्बिला मिन अहदिहिमा। जब उन दोनों ने कुर्बानी पेश की तो अल्लाह पाक ने एक की कबूल फरमाई, वलम युतक़ब्बल मिनल आखरी, और अल्लाह ने दूसरे की कबूल ना फरमाई। वाक़या यूँ है कि हज़रत हव्वा अलैहिस्सलाम को अल्लाह तबारक व तआला जुड़वा औलाद अता फरमाता। एक हमल में एक बेटी और एक बेटा पैदा होता, और दूसरे हमल में भी एक बेटी और एक बेटा पैदा होता। चूँकि उस वक्त इंसान दुनिया में नहीं थे तो अल्लाह तबारक व तआला ने दुनिया में इंसान चूँकि थे नहीं, इसलिए खालिक़ कायनात ने फरमाया कि पहले हमल के लड़के का निकाह दूसरे हमल की लड़की के साथ और दूसरे हमल के लड़के का निकाह पहले हमल की लड़की के साथ अल्लाह तबारक व तआला की तरफ से हुक्म था। अब अल्लाह तबारक व तआला ने कुरान में फरमाया कि इन पर आदम अलैहिस्सलाम के दो बेटों का वाक़या पढ़ कर सुनाइए। उनका वाक़या ये था कि हज़रत आदम अलैहिस्सलाम का एक बेटा हाबील, उसके साथ लीज़ा पैदा हुई, और दूसरा बेटा जो कि काबील था उसके साथ अकलीमा पैदा हुई। अब हाबील का निकाह अकलीमा के साथ और काबील का निकाह हाबील की बहन के साथ चूँकि होना था। अकलीमा ज़्यादा खूबसूरत थी, काबील के साथ उसकी भी विलादत हुई, और कबील चाहता था कि मैं इसके साथ निकाह करूं। हज़रत आदम अलैहिस्सलाम ने मना फरमाया कि ऐसा नहीं हो सकता। तो काबील ने कहा कि ये तो आपका फ़ैसला है ना, अल्लाह तबारक व तआला का फ़ैसला तो नहीं है। फिर आदम अलैहिस्सलाम ने फरमाया कि चलो ऐसा करो, अल्लाह तबारक व तआला का फ़ैसला मालूम करने के लिए तुम दोनों अल्लाह की राह में एक कुर्बानी दो, एक एक कुर्बानी दो। फिर उन्होंने अल्लाह तबारक व तआला की राह में हाबील ने अल्लाह की राह में एक ऊँट का बच्चा, ऊँट या एक दुम्बा बाज़ रिवायतों में कुर्बान किया, और काबील ने गंदम का एक गट्ठा अल्लाह की राह में के लिए रखा था। हुक्म ये कि उसे पहाड़ पर रख आते। पहली शरीयतों में ये था, जिसकी अल्लाह तबारक व तआला ने कबूल फरमानी होती है, आसमान की तरफ से एक आग आती, जो कबूल हुई होती कुर्बानी उसको आग खा जाती, यानी जला जाती। अब उन्होंने कुर्बानी रखी तो अल्लाह तबारक व तआला के हुक्म से आसमान से एक आग आई जो कि उस जानवर को खा गई। गंदम का वो गट्ठा वैसा ही पड़ा रहा। अब काबील कहने लगा कि मेरी तो अल्लाह ने कुर्बानी कबूल नहीं फरमाई है। फिर उसको हसद हुआ। उसने कहा, कुरान करीम में इरशाद है कि उसने कहा मैं तुझे कत्ल कर दूंगा। हाबील ने कहा मैं नहीं चाहता हूँ, हालांकि हाबील ज़्यादा ताकतवर था। तो उसने कहा मैं चाहता हूँ तो मैं तेरी तरफ हाथ नहीं बढ़ाऊँगा, मैं चाहता हूँ मेरा और तुम्हारा गुनाह तुम अपने ज़िम्मे ले लो। तो कुरान करीम में मेरा और तुम्हारा गुनाह लिखा गया। हज़रत हाबील का कोई गुनाह नहीं था। ये इसलिए फरमाया गया कि काबील का गुनाह था, एक हसद था, दूसरा वालिद की नाफरमानी थी, तीसरा कुर्बानी कबूल नहीं हुई। तो उस वजह से एक हसद, वालिद की नाफरमानी, दूसरा हराम औरत की तरफ निगाह रखना और निकाह का इरादा रखना, तीसरा गुनाह ये था। अब कुर्बानी कबूल नहीं हुई, ये धमकी थी काबील ने हाबील को दी, और अल्लाह तबारक व तआला की ये कुरान में ये किस्सा बयान फरमाया। फिर उसके नफ्स ने उसे भाई के कत्ल पर उभारा। कुरान कहता है फ़तव्वत लहू नफ्सुहु, उसके नफ्स ने उसे उभारा कत्ल आखी, भाई के कत्ल पर। तो फिर भाई का उसने कत्ल किया। अब कत्ल किया तो चूँकि ये दुनिया में पहला गुनाह था, पहला कत्ल था, फिर अब क्या करता, उसे कहाँ छुपाता। अल्लाह तबारक व तआला ने दो कौवे भेजे,
فرمایا اللہ تبارک تعالیٰ نے فبعث اللہ غرابن، اللہ نے کوے بھیجے، وہ دونوں آپس میں لڑے اور ایک نے دوسرے کو قتل کیا۔ قتل کرنے کے بعد جو زندہ کوا تھا اس نے اپنے پنجوں کے ساتھ زمین کرید دی، اور کریدنے کے بعد اس نے جس کو قتل کر دیا تھا، جو مرا ہوا تھا، اس کو اس زمین میں اس جگہ کے اندر دفن کر دیا۔ قابیل یہ سارا واقعہ دیکھ رہا تھا، اب اس کو سمجھ نہیں آ رہی تھی میں چھپاؤں کیسے، یہ چھپانے کا طریقہ اس کو پتہ چل گیا۔ پھر اس نے کہا کہ ہائے افسوس، میں ان کووں جیسا بھی نہ ہو سکا کہ میں اپنے بھائی کی لاش کو چھپا لیتا، سوّت اخیہ، میں اپنے بھائی کی لاش کو چھپاتا۔ اب پھر اس نے اپنے بھائی کی لاش کو، تو یہ دنیا میں پہلا قتل تھا۔ اچھا، اس قرآن میں اس واقعہ کو بیان کرنے کا مقصد یہ تھا، ایک حسد ہے، نبی پاک علیہ الصلوۃ والسلام نے فرمایا حسد نیکیوں کو اس طرح کھا جاتا ہے جیسے خشک لکڑی کو آگ کھا جاتی ہے۔ یہ پہلا حسد دنیا میں ہوا۔ دوسرا یہ کہ عورت کی طرف، محرم عورت کی طرف نگاہ کرنا حرام، اس سے ارادہ نکاح کرنا بھی حرام، نبی کی نافرمانی بھی حرام، اور پھر اللہ تبارک و تعالیٰ کے فیصلے کو نہ ماننا۔ اچھا، ایک بات، وہ جو قربانی پہلی شریعتوں میں آگ آ کے کھا جاتی تھی، یہ امت محمدیہ کی خصوصیت ہے، یہ اللہ کا کرم امت محمدیہ پر ہے کہ ہم قربانی کرتے ہیں تو اللہ تبارک و تعالیٰ کا حکم ہے کہ اس کا گوشت خود بھی کھاؤ، اپنے عزیز و اقارب کو بھی دو، اور اپنے ہمسایوں کا بھی حق ادا کرو۔ لیکن پہلی شریعتوں میں آگ آ کے کھا جاتی تھی۔ یہ قربانی کا گوشت کھانا امت محمدیہ کی خصوصیت میں سے ہے۔ دوسرا یہ کہ گناہ جو ایجاد کیا جائے، پھر دنیا میں جو بھی اس گناہ پر عمل کرنا، ایجاد کرنے والے کو اس گناہ کا عمل پہنچے گا۔ کوئی اچھا عمل ایجاد کرے تو اس اچھے عمل کا اجر بھی اللہ تبارک و تعالیٰ اچھا عمل کرنے والے کو جو کرے گا، اس کے بعد دنیا میں جو لوگ نیک عمل کرتے رہیں گے، ویسا عمل اللہ تبارک و تعالیٰ نیک عمل کرنے والے کو اجر عطا فرماتا ہے۔ خالق کائنات نے قرآن میں یہ واقعہ بطور عبرت بیان فرمایا۔ اللہ تبارک و تعالیٰ ہمیں نیکی کرنے کی توفیق عطا فرمائے، آمین۔ صلی اللہ تعالیٰ علی النبی۔